हेलो चिंटू। हेलो डैड, चिंटू के डैड आ चुके हैं और हम नहा लिए। टाइम आज है, समय है 12 बज के, नहीं, 11 बज के 45 मिनट होने वाला है। 11:45 हो संगवारी हो, और नहा के आ गए ना, हम बैठा था खाना खाए ला। बैठो जी। आओ, बैठो जी। चिंटू, आप यहाँ पे बैठो बेटा, यहाँ ओती बैठो, ओती बैठ जा, हाँ। तो एक एक थाली में खाने वाला हन हमन, तो एला निकाल भाई, बड़ दिन बाद खावत हूँ मैं भात साग। वाह। देखा सब। तो देख सकते हो, ये करेला और दाल लौकी, करेला, जा, करेला साग, मिर्चा करेला के भरवा, ये है लौकी, ये दाल के संग में, ये मिर्चा के चटनी है और यही है दाल, वही एक्स्ट्रा दाल बिना लौकी वाले। वही छे। हैं? वही छे, मैं भात ऊपर अलग से रखे हूँ। चिंटू संग पूरा खेले हन, मस्त है बेटा। चिंटू खाना आज मंगलवार है, ले बेटा। चिंटू को बुखार है। तेकर बर नॉर्मल दाल निकाले रहे हूँ, खाइसे है। अबे क्या बेटा, क्या लगा लिए हो? काजल लगाया। काजल लगा रहे हैं यार, दिमाग खराब। हमको कुछ। चलो, हम खाते हैं ना बेटा। करेला नहीं खाएगा बेटा? चिंटू खाता है करेला? नहीं खाता? खा लेता हूँ, मैं नहीं इतराऊँ। नहीं इतरावे। पहले ही खा। इधर आ, खाना है तो यहाँ पे आके बैठ। खाना गिरता है नीचे में। ते भुगा के देता हूँ। तो संगवारी हो, अभी सो के उठे हन दोपहर में, जैसे कि मतलब आराम करथन, जेन घर रहइया हन तेन मन ह। तो बस आराम करे के बाद म मोला मोर पेट भर रहिसे, लेकिन कुछ कुछ बनाए के और थोड़ा बहुत कुछ खाए के मन लगत रहिसे, तो मैं मुठिया बनात हूँ। का है, बात कर। अउ मोला कहा तो अपने देखबे, कैसे अगवा। कोन अगवा छी? तैं हाँ। चटनी पीसबे तो खवाहूँ, नहीं तो खवाहूँ। कुछु बर होए, तैं खाए बर अगवा दे सब। हाँ, मोला कैसे नहीं एक चीज, हम छत्तीसगढ़िया मन ना। खाए बर। अगवा जाथन कैसे? लेकिन खाओ बस मुंह में पानी आए लगी। ए, देख, देख रहे थे मोर मुंह पानी ला। हाँ, तो ऐसे करे। ऐसा होंठ सुखाई नहीं करूँ उसना मैं। अरे, अच्छी। तो कुछ भी बनाबे तो सबसे पहले जीतू इसने टोकथे, लेकिन सबसे पहली अपने ह खाथे। अउ मोला कहत रहिसे, लेकिन अपने सबसे पहली खाई। त भाई, मैं अपने बस बर थोड़ी बनात हूँ, सब झन ला खुशी खुशी खिलाहूँ भाई, है ना? त अच्छा लगथे। तो जैसे कि मैं कहे रहे हूँ, जीतू सबसे पहली चख डरिस। तो रेटिंग दूँ, जब तक अच्छा बने तब, ठीक? रेटिंग मांगे हम। तो कैसे? हम चीख के नहीं जान डरबो, मिठाथे कि नहीं जान। नहीं, वो तो अलग स्वाद है। तो हर मुंह के अलग अलग स्वाद, सही बात है। तो बन गया संगवारी हो मुठिया, अउ सब कोई बैठ भी गए हन खाए ला। ज़्यादा कन नहीं बनाए हूँ, बस थोड़ा से बनाए हूँ, दू चार ठो बस आही सब कोई ला थोड़ा थोड़ा। उसने बनाए हूँ, इसे हम ज़्यादा कन बनाते हो तो फिर ज़्यादा हो जाती। भुंजिया बनाबे जी चुप चुप हो। आओ, आओ स्वामी। आओ कैसे बनाना है सब लोग बता दे। दाल चढ़ा दे। श्वेता आ गई। तोर पीठ ला खजवा आ श्वेता, तोर पीठ में घमोरी होही त काय के खजवा हुआ। उघार के बैठा। ये दे, मगरमच्छ के चमड़ी का दिखता ही है, है ना? मैं आपके पीठ को ऐसे खुजा दूं। तो ऐसे खुजा देता। दे में बना ले, जैसे त आई, खिलाइए बस, चिंता नहीं है। बस उन्हें नहीं आज मन चल दौड़ जाइए। निकाल, निकाल। अभी संझा के बेरा तो हो गए हे, साग भाजी ल काट के रख ले रहिथौं रात कन के बनाए बर। ये दे मैडम तैयार होवत हे। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी हो। का का समझ आते संतोष से? हम समझ जथन, हमर संगवारी मन भी समझ जथे। देखो संगवारी हो, मैं होत हूँ तैयार। अब ये मेकअप किट देखो, मैं कौन सा यूज कर रही हूँ, देखो, देखो। का है, ओमा का है? ओमा का है? एमा ए हे, मोर जलन, मोर जलन भरे हे वो संगवारी। अच्छा, कमेंट भी करथस का? हाँ, एती का। संगवारी हो, नानू हा अभी अपन मइके गे हुए हे, ठीक है। अउ आप मन जान रहे हो, इतका बेर में ओखर वीडियो में देख चुके हो कि वो अभी यहाँ नहीं है, अपन काम से गे हे, ओखर आंसर शीट मिलत हे तो लाए बर गे हे बस संगवारी हो। अउ हाँ, जेन ओकर पिछला वीडियो आ रहिस ना, यही सब गिफ्ट वाला के, तो संतोषी ह जलन मरत होही तोर से, अइसे कहिके कहे रहिस हे एक झन ह। तो मैं बता देना चाहत हूँ, ए मेर महू बैठे रहे हंव, जब नानू बोलिस हे के मोर बर मेकअप के सामान लाहे, तो बोलत रहे टाइम महू ह बोल रहिस हे, अब बोलत बोलत मुंह ले निकल जाथे संगवारी हो, तो का कोई बड़े बात थोड़ी है ना, कोई बड़े बात तो नहीं है ना। वही सब ला गलत समझ के कोई अइसना बोले कि मैं ओकर बर जलन मरत हूँ, सब सामान ला देख के, तो ऐसे कोई बात नहीं है। देवैयाओं के दिमाग है, ऐसे नहीं है कि दू झन है घर में तो एके झन बर लेंगा, ऐसे नहीं। हाँ, लाए तो बता दो ना पूरा पूरा, है ना। तो बोलिस हे कि मैं हा सामान लाए हूँ, मोर समझ में नहीं है ऐसे, अपन मतलब दुनों झन अपन देख लेहा अउ दुनों झन बांट लेहा कहिके बोले रहिस हे। तो हमन ओइसना मोर मन में जलन रहतिस ना, तो तुरंत ओखर जाए के बाद देखा का का सामान लाए हे, दे आधा मोरे, तो ऐसे कहिके मैं मांग लेते, लेकिन ऐसे कोई बात नहीं है। दुनों बहिनी जैसे हन, एक घर में रहिथन तो बांटे के कोई जरूरत नहीं है। ओखर जरूरत पड़थे तो ओ लगाथे, मोर जरूरत पड़थे तो मैं लगाथंव संगवारी, ठीक है। अउ ले मैं आज फिर दुकान जाहूँ। तो मैं मेकअप कर लूँ। एला मैं साग भाजी बर भेजत हूँ अउ मैं होवत हूँ तैयार संगवारी हो, थोड़ा बहुत, है ना। चल ठीक, जात ना। और झोला नहीं में यार। का का लाना है? का का लाना है? नींबू ले आबे, शक्कर ले आबे। अउ कोको ले आबे। अउ? अउ देखो टमाटर में कतका कन हे। टमाटर एक कनी केजी। रेगुलर और पानी डाल के बस ना। एक कनी के टमाटर है। टमाटर लाना है। हाँ। सब्जी कुछ हो? अभी मत लाबे हवे, अभी कटहर हे, लौकी हे, अउ करेला हे। हाँ, हाँ, बस। ले जा, जल्दी आबे, जल्दी, जल्दी। जाना जी, तू जल्दी आ। खरबूजा, ये बहुत पुराना चॉकलेट है, बहुत। संगवारी हो, अभी मैं ऊपर जात हूँ, मोर सब कपड़ा मन ह छिटकिनी लगा दिए। हाँ, तो मैं कहत रहेंव, मोर कपड़ा मन ह ऊपर में हवे, तो ऊपर में हूँ मैं तैयार। ठीक। तो संगवारी हो, कई झन ल अइसे लगथे कि जैसे कोई भी ननद भाभी अगर एक घर में हे, तो उनकर बीच में पटना बहुत मुश्किल हे। तो हो भी सकत होही, अगर दुनों के बीच में अगर समझदारी नहीं होही, तो ऐसे हो भी सकत होही संगवारी हो। लेकिन हमर बीच में हे समझदारी, मैं ऐसे बोल सकत हूँ। अउ हर इंसान एकदम परफेक्ट नहीं रहे ना, वैसने हमू मन परफेक्ट नहीं हन। तो समय में ओह समझथे, नानू ह, अउ समय मैं समझथौं, तब जाके घर ह चलथे संगवारी हो, एक जगह रहना हे त। तो जैसे कि आप मन ला पता है कि सब मेर अलग-अलग अलमारी है, फिर भी से सबके अलमारी में एक दूसर के कपड़ा रखाए रहिथे, सबके ज्वेलरी एक में रखाए रहिथे, तो ऐसे कोई बात नहीं है, जेकर से मैं अपन भाभी के खून पियत होहूँ, है ना। तो मोर भाभी ला अच्छा तरीका से पता रहिस हे कि मैं ह अपन मइके में रहिथौं, शादी से पहिली ही ओ जानत रहिस हे। खून पिए वाले कमेंट कोई कर रहिस हे संगवारी, ओखर वजह से मैं ए बारे में बात करे हूँ। तो जेला जेन सोचना है सोचा है, हमन अपन जगह में सही हन, बस बात खत्म। चलत हे, जोर शोर से काम करत हे। तो बर्तन भांड़े के बाद खाना बनाए के समय हो गए। खवइस तो आए जी, कितने खाना बनावे। ता मत खाए कर। बर्तन ला जमा। सब्जी बना दे इतना भात, भात और सब्जी। आराम से बनाबे जी, कोई आराम से बनाबे, का से किरबो देखते तो है भाई के नहीं खा पे। हाँ, ता 10 बजे खाते हैं। और भी भुंजावत, भुंजावत फिलफिली है। बना के करके तो ढाँक ले भले। ये संतोषी पैर चढ़ावत हे। अपन बोला, तुम्हें मिलेगा। ये दे। चल नहीं रहे जी। काबर जल्दी में कम कर दिया। कब कम कर दिया, खाना बनात बनात तो मस्त आ। पानी अच्छा छिटक जाथे, दोस्त। मोला तो अक्सर जल जाथे भाई, लेकिन जलथे, सबे झन जलथे, थोड़ा बहुत खाना बनाथे। चिंटू के नड्डे बचे हैं। प्याज अउ तेज पत्ती के फोरन, कोको साग में। दिखाई कोको साग। ये दे तो है। मत दिखा जी, संगी मन नहीं दिखाई। तो काबर पूछा था? दिखा के नहीं पूछूंगा। चलिए, हो गया? कहाँ? कहाँ जाबो? कल जाहूँ तो लेगहूँ गुपचुप खाए ल। ठीक है, अब तो कल इधर आओ, इधर। आज नहीं लेग पाए ना, कल लेगहूँ तो गुपचुप खवाए। कल कैसे लेगहूँ? कल तो मैं बारात जाहाँ। हाँ, बारात जाबे। हाँ, बारात जाबे। सूरज के आना, एक फोन, बेचारा फोन करिस हे जी, आना है जैसे कि क्या? अभी मिल रहिस हे मेरा बस स्टैंड में। बस स्टैंड में मिल रहिस हे, आइस हे, आज चुलमाटी ओखर। त जाहूँ मैं, हाँ। तहूँ चल देबे। ठीक है। ओके। ओके। बाय बाय। बाय। टाटा। बाय, मोला खाना बनाए दे। बाय, अउ अभी जाए। ऐसे करना। बाय, अउ अभी जाए। ऐसे करना, ऐसे करना, करते ना, करना। नहीं, नहीं, बाय, अउ अभी जाए। ले। तो संगवारी हो, खाना बन चुके हे, ओती बर बैठ गए हैं खाए ला। मैं ओकर बर खाना निकालने वाला हूँ। वो आप मन लेग जावा सब्जी, है ना, जेन जेन खाता तेन मन। ये दे, बन गए संगवारी हो। चलो, मैं ढक देता हूँ। तो अब आप मन हमन ला देहा विदा संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात हो दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।